मार ग्वार भाई भिया, नान मोटेन सेने गिरिजन संगमेती राम राम। आजेनेर दाड़ो आपण काई रोडे पर हुबरेन वाते करलेन चार जाना डगर जायर कोनी। थानू नायक कजोन आदमी एक మహా గొప్ప నాయకుడు, మహా మేధావి, చాలా ముందు చూపు కలిగినటువంటి గొప్ప నాయకుడు ठानू नायक। ई ठानू नायक मरगोजेन आजेन 76 संवत्सराल वेगी। आजेर दाड़ेन मारनाके वने। आजेर दाड़ेने तू पेदलेर राज्यमे आसु, गरीबेर राज्यमे आसु, तीन पुटा दळ्या वासु, दवा वासु, चदुव वासु, वंदेर अभिवृद्धि वासु लढाई मारो छी करन केताणीन मारे जकोन दाड़ो आजेने। जेर कारणे थानू नायक एकलोच कोनी, धर्मपुरम तांडो, देवरुपल मंडलम, छो भाई वो, ओर बापे नाम हामू, वो बापेर हात भांदनाके, याडीन मार पाड़े, ऐना छोई बेटा लालो झंडा झल्लेन डाव हातेमा, जमणे हातेमा बंदूक झल्ले ताणीन, ई दोपिडीर व्यतिरेकंगा, अबद्धालेर व्यतिरेकंगा, मोसमेर व्यतिरेकंगा, दारी दोपिडी करेजेर व्यतिरेकंगा, గొప్ప ఆలోచన करतान लढाई मारो जकोन नायकुडु ठानू नायक। जेर कारणे ठानू नायक करन कतो आपण काई को सिंपल गा केलेर वात कोनी। ठानू नायक स्पिरिट చాలా గొప్పది। जनार कालम्या बटल छेई, जनार कालम्या बिल्डिंग छेई, जनार कालम्या करेंटे छेई, जनार कालम्या बसे छेई, जनार कालम्या काई छेई जे टाइम्या चदुव आयन जकोन कालम्या कनीसम मन तीन पुटा दळ्या चाणु करन केतन, पंटा पतान खारेजेर टाइम्या మొత్తం एकच ग्वारेर जातिन कोनी, ये तेलंगाणामा छ जकोन अन्नी जातुलेने एकं करताणी, धोबी रेदे, माला रेदे, मादिगा रेदे, रेड्डी रेदे, मसमान रेदे, सेन एक करन लढाई मारो जकोन नायकुडु ठानू नायक। ई ठानू नायक केर वासु लढाई मारो, मने मार ओर ఏదైతే निजाम नवाब छको, उ निजाम नवाब మొత్తం एक तांडेती बंडी भांदले निकळो कलतो, एक तांड्या कुकड़ी पाळले जा, एक तांड्या इंडा पाळले जा, एक तांड्या दाणा पाळले जा, एक तांड्या गावडी बोलले जा, एक तांड्या गोरली बोलले जा, एक तांड्या जमी सार मारके ताणी हाते पर लकताणी डगर जायर कालम जनार कालम। जेर कारणे चदुव आयन जोन कालम। जेर कारणे जना तमार अत्रा आपण अत्रा मेधावुलु भी छेई छा। पण మట్టిలో మాణిక్యం లాగా वो దోపిడీకి వ్యతిరేకంగా, దుర్మార్గులకు వ్యతిరేకంగా, ऊ రకంగా लढाई मारे जकोन నాయకుడు ठानू नायक। ठानू नायक మొట్టమొదటి संगम, कुण संगम केरो कतो, गुत्पा संगम घाले वो। आजन बंदूक संगम विये, आजन पुस्तकालय संगम विये, आजन कार्मिकुलेर संगम विये, आज उद्योगुलेर संगम विये, टीचर संगम विये, पण जनार संगम केवलम गुत्पा संगम। वो गुत्पा संगम घालो जेर पच्चे మొత్తం జీతగాళ్ళ संगम घालो। ओर తర్వాత, राज తర్వాత आंध्र महासभा, आंध्र महासभा करन कदोन काई करन कतो एक మార్క్సిస్ట్ నాయకుడు ఐడియాలజీ कतो దోపిడీ లేని రాజ్యం, దుర్మార్గం లేని రాజ్యం, మోసం లేని రాజ్యం, అబద్ధాలు లేని రాజ్యం, నమ్మకాలు నమ్మించేని जकोन राज्यमे आसु करन एक सिद्धांतम लेताणी लढाई मारे जकोन संगम जनार आंध्र महासभा। आंध्र महासभा कतिको लालो झंडा हुयो चिकागो नगरम्या। దాదాపుగా వేల మందినే कंपनिया घालताणी 24 గంటలు काम करारे तो, हम 24 గంటలు काम करानी, हम 8 घंटा काम करांचा, 4 घंटा मार छोचरान दूध परावांचा, 4 घंटा हम सोवांचा, करंग लढाई मारे जोर स्फूर्ति सिद्धांतम लेताणी लढाई मारो जकोन नायकुडु ठानू नायक। जेर कारण आजेने तमेन मालम संशय मेधावुल कालेन श्रीलंकामा గత సంవత్సరమే 3% ఓట్లు आई जकोन श्रीलंका एक हप्ता 47% ఓట్లు लाताणी ఎర్ర జెండా राज्यम चाणु, पेदलेर राज्यम चाणु, कष्टजीवुलेर राज्यम चाणु, पूर्ण काम करे जकोन काम दिकाळे राज्यम चाणु करन कजोन लढाई मारो जकोन राज्यमे आसु स्पिरिट लेताणी ठानू नायक लढाई मारो। जेर कारण आजेने परिस्थिति काई करन कतो, आजेने तेलंगाणामा केले भारत देशमा మొత్తం आपण संस्कृति बदलायेर काम कररे छे। आपण केले रेता हमसे ST करन केताणी। आपण तम ST कोनी करन अज एक 10 वर्ष तो तम ST कोनी, तमेन ST certificate दानी करन कर जोन कुट्रा चालरी छे। तमेन मालम भारत देशमा దాదాపుగా 56 రకాలేर नामेती आपण ग्वारेन बलारे छे। अब वो केरे छे लंबाडी, वो केरे छे सुगाली, वो केरे छे बंजारा, वो केरे छे वणजारा, पण आपण केरे छा, आपण गोर, आपण गोर कतेती आये कतो पाकिस्तानेर बगल्या, सिंधु नदीर बगल्या, हरप्पा मोहेंजोदारो बगल्या, हरप्पा नगर मोहेंजोदारो बगलेती एक 5 किलोमीटर दूरम्याती आपण गोर कदो प्रांतम छे। वो प्रांतम्या तार बलिया लाभे, वो प्रांतम्या तार भुरिया लाभो, वो प्रांतम्या तार वांकड़ी लाभी, वो प्रांतम्या तार रंगरूप लाभी, ऊ రకంగా మొత్తం దేశం మొత్తం స్ప్రెడ్ అవుతాని, ప్రపంచం మొత్తం స్ప్రెడ్ అవుతాని आपण केरे छा। అటువంటి సంస్కృతి సాంప్రదాయం కంప్లీట్ సెపరేట్ ग्वारेर। అటువంటి ग्वारेने आजने అనేక మతాలు, आजन हिंदू मतम आतानी दाడి कररी छे, आजन क्रिश्चियन मतम आतानी दाడి कररी छे, आजन अते అనేక రకాల మతాలు దాడి कररी छे। पण आपण మతం వైపు कोनी, రాబోయే కాలమే అతను జనాభా లెక్కమా आवतो, खच्चितंगा हिंदू मुस्लिम कुंगाल रचको शेड्यूल ट्राइब करंग एक कॉलम घालनु करन राबोये काळेम लढाई मारेर छ। कसेन कतो देशेम मोत्तमा एक जाग जोन वणजारा, एक जाग जोन BC, एक जाग SC, एक जाग ST, एक जाग OC, अजेकर ना, अजी रास गामेमा आपण ST गा गुटी जाऊन परिचय छेई छा। जेर कारण आपण काई केरे छा, गोर बोली कतो एकच बोली देश मोत्तंगा। जेर कारण एक कॉलम हिंदू कोनी, मुस्लिम कोनी, हम शेड्यूल ट्राइब, वो ट्राइब हेट एक कॉलम घालो तो हम टिक मारना छा, पूरा गंगा आंग दावा तक रंग दानी, आपण आंग जायेर परिस्थिति। जेर कारण ठानू नायक लढाई मारो जकोन, काई को दुन्नेवाडी के भूमि कावाली, जनार परिस्थिति एकच डिमांड, जनार कालम एकच परिस्थिति, दुन्नेवाडी के भूमि कावाली करन कसेन के कतो, अडिब्यांज बंचे, अडिब्यांज छेळी चराये, अडिब्यांज गावडी चराये, अडिब्यांज फल मिणन खादे, अडिब्यांज ओंदेर संस्कार सांप्रदाय आंग ले जायेर काम किदे। अटुवंटि जनार कालम दुन्नेवाडी के भूमि कावाली करन के। आजेर परिस्थिति माकु चदुवु कोसम विद्या कावाली केणु, आज मार रोडेने रोड चाणु करन केणु, आज मार तांडेने हॉस्पिटल चाणु करन केणु, मार तांडेने बैंक चाणु करन केणु, ये डिमांड आज छे। जेर कारण राबोये कालेमा आपण ग्वार करन कतो एकच ग्वार कोनी, ग्वारेर समस्येलेन बी क्वारी क्वार आतानी सपोर्ट करजू आपण पोराटम रेणु। जेर कारण पोराटम कतो कोन ठानू नायकेर पोराटम एकच एक दुन्नेवाडी के भूमि कावाली करन केतानी किदो पोराटम। तमेन मालम ओर भाई दर्ग्या नायक केतानी, ठानू नायक जी फ्रीडम फाइटर, अज्जी चाला गोप्पवाडु दर्ग्या नायक, तम सामळे यो कालपुरम। डिसेंबर 16व तारीख मरगो, वो कसेन मरगो कतो, ओर 117 संवत्सरालु बंचो, कसेन बंचो करन कतो, हम ओन बलायन केदना, ठानू नायकेर फोटो लेन मगो देना, काई को कतो, चाइना मा कम्युनिस्ट पार्टी कुण छे, रशिया मा कम्युनिस्ट पार्टी कुण छे, क्यूबा मा कम्युनिस्ट पार्टी कुण छे, कार्मिकुल कुंवाई के मेरे छे, केन कष्टा छे पूछो जोन आदमी मन दर्ग्या नायक। वो अब्बे तानी काल मरो तानी, सिंधी पिदो कोनी, दारू पिदो कोनी, एकच दाटीगा रेतानी, 8 संवत्सरालु जेलारो, 8, 8, 10, 12, 10 फैर्ला पाल्गोनो। अटुवंटि ओर भाई दर्ग्या नायक चाला गोप्पवाडु। अटुवंटि दर्ग्या नायक एक लक्ष्यम, एक सिद्धांतमे नम्मतानी लढाई मारो जोन दर्ग्या नायक 117 संवत्सरालु बंचो करन कतो ओरलार गोप्प सिद्धांतं छे, गोप्प चैतन्यम उन्नटुवंटि मार्गम छे, ओर रकंगा अय्ये। अज्जे ओर भाई जोधा करन केतानी, वो जोधाने अजे चार भाईने वंदेर हातेती वो धर्मापुरम तांडेमा लकड़ी मेला तानी, वो लकड़ी पर सवार तानी, तमार अग्गिपुल्ला तम गीसन, तमत बंडू करन केतानी को जो किदे जोकोन मार्गम छे, ओर भाई बी हनु मरण डवरगो, हनु जेला जातानी मरगे जोकोन छे। सो भाई आरुगुरु अन्नदम्मुलु कतो जन्नार कालेमा चाला गोप्प चरित्र, चाला गोप्प हिस्ट्री, अटुवंटि हिस्ट्रीने लक्केवाळ कुणी छेई। पण आपण आजन के जोकोन कुलमेर लारे, मतम लावे, देवुळु लारे कन जारे छा। पण म केरो जोकोन दर्ग्या नायक को जोकोन, ठानू नायक को जोकोन एक बात छे, केनी आपण सेवालाल बी को छे, केनी भजो मत, केनी पूजो मत। तार संस्कृति तोन छे, तार संस्कृति सांप्रदाय तोन छे, पण आजन आपण बामणेन लारे छा, मोसम मोसम कोरे छा। अजे अब तम काल सेवालाल जयंती दाक, म 10 दाक पाल्गोनो तो, जय सेवालाल केते केते, जय श्रीराम केरे। पण आपण नायकुलु केरे जोन काई वात, केवलम माऊलीने पूजे आपण। तोळजा केले, हिंगला केले, मेरामा केले, ये माऊली छे, आपण संस्कृतिन कापाडेर, आपण प्रकृतिन कापाडेर माऊली ये। पण माऊलीर बगल्या देव लिये, देवेर बगल्या श्रीराम लिये, श्रीराम बगल्या राम जन्मभूमि केतानी, अक्षिंदल देतानी, लंबड़ देतानी, संत सणकायेर काम आन पड़ी। जेर कारणे आपण प्रत्येकमैन, अन्नी प्रत्येकमैन, आपण गोसाई दाग करन कत केते पेना, पेल्ली करे जना, गोसाई दाग दिनो कलतो, म दुसरो सांप्रदाय, दुसरो संस्कृति कोनी, मार ग्वारेर संस्कृति, मार सांप्रदाय, म पाटिंचु उद्देशम ओर उद्देशम। ते मंत्र कदम ऊज। पण अटलांटि दांटली ओन से छोड़े तानी आपण बगल जारे छा, ऊ करेक्ट कोनी, ठानू नायक को जोन वात, दुन्नेवाडी की भूमि कावाली करन जन्ना को, आज आपण केर काई कतो, आपण परिस्थिति काई काई समस्या छको, वो समस्या हक्कुले वासु, समस्या लढाई मारनु, गुंपु वेणु, संगम वेतानी आ रकंगा लढाई मारनु करन केतु, ये अवकाशम दिने जने, नान मोटेन छेने, हरन नामे नामेने, गिरिजन संगमेती, राम राम केतु, मनी अवकाशम दिने जने धन्यवाद केतु, सेलवु लेलेरो।